सकरंड मां माय टी न्यूज़ जे रिपोर्टर काज़ी परवेज़ सनाई जी रिपोर्ट मूजिबि एस टी पी जे बांदी अगवानद जसकानी जे घर ते बिलाजवाज़ पुलिस जी चढ़ाई संदसि साले सलमान जी गिरफ़्तारी मथस कूड़ो केस दाख़िल करणु ख़िलाफ़ु एस टी पी ज़िले शहीद बेनज़ीर आबाद बेन जगवान लिन हुसैन लिन बख़्शकीरियो गुल इंकलाबी तालके अॻुवाणनि सलीम मक्सी गुलज़ार राशिद मला ऐं जी अॻुवाणी में तरक़ी पसंदि हाउस खां काज़ी सरफराज़ मेमण चौक ताईं एतिजाज जी रैली कढी वई रैली में टंडो वलायर पुलिस इंतिज़ामिया ख़िलाफ़ु सख़्तु नारेबाज़ी कई वई उन मौक़े ते अॻुवाणनि चयो त टंडो वलयाल पुलिस पारां सख़्तु जाराणो क़दम खणी बिना जवाज़ एस टी जे घर ते चढ़ाई करे ख़लाक़ी क़दुनि जी इनफ़ाफ़ी कई वही है सलमान के नाहक गिरफ़्तार खेस फ़ौरी तौर आज़ाद किया वे भी सूरत में ऐतजाज के